सानै खौरांगिरिया रां दाबिनायनि दायाव हमजादों। नंगौ, खौरांगिरिया थारैनो समाजनि हाबा मावग्रा। नाथाय समाजनि बेरेखा मावोब्ला खौरांगिरियाबो आयेननि नोजोराव दायनिगिरि जानांगौ जायो। सानै खौरांगिरिया धेमाजि जिल्लायाव रां दाबिनायनि दायाव हमजादों। सानैबो खौरांगिरिया वेब पर्टेल खौरां बिजोंफोराव हाबा मावोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे खौरांगिरिफ्रा सासे कन्ट्रेक्टरनिफ्राय गासै 10,000 रां दाबिदोंमोन। रां दाबिनायखौ लानानै कन्ट्रेक्टरा सिमेन्ट सापरि पुलिसनो मिथिहोयो। पुलिसा रां दाबिग्रा खौरांगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लायो आरो सानै खौरांगिरिखौ हमनाय जायो। सानै खौरांगिरिनि मुंखौ अमित कुम्बां आरो सुरज पान्डे होननानै मिथिनाय जादों। सानै खौरांगिरिया रां दाबिनायनि दायाव हमजादों। नंगौ, खौरांगिरिया थारैनो समाजनि हाबा मावग्रा। नाथाय समाजनि बेरेखा मावोब्ला खौरांगिरियाबो आयेननि नोजोराव दायनिगिरि जानांगौ जायो। सानै खौरांगिरिया धेमाजि जिल्लायाव रां दाबिनायनि दायाव हमजादों। सानैबो खौरांगिरिया वेब पर्टेल खौरां बिजोंफोराव हाबा मावोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे खौरांगिरिफ्रा सासे कन्ट्रेक्टरनिफ्राय गासै 10,000 रां दाबिदोंमोन। रां दाबिनायखौ लानानै कन्ट्रेक्टरा सिमेन्ट सापरि पुलिसनो मिथिहोयो। पुलिसा रां दाबिग्रा खौरांगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लायो आरो सानै खौरांगिरिखौ हमनाय जायो। सानै खौरांगिरिनि मुंखौ अमित कुम्बां आरो सुरज पान्डे होननानै मिथिनाय जादों। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই, তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে, তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।